सोरे में कर दे जिद, सोरो के मेरे हगाई करनी, हमें माथा कोड़ी करतो करतो बाहर गयो है, हमें थोड़ी देर भळे आई के मारे हगाई करो, मैं करो तो करो के भी। गई थी काल मैं जिद की, हगाई कराई कोनी। एन हगाई री आज जिद करूं, जिना हगाई कराई। कई 10 दिन हगाई की जिद करूं, जिना हगाई कराई, यूं ही कदी को कराऊं। बोलो बोलो भूंग बैठो रह्यो, तो मने लागो मेरी हगाई हुई। हमें हूँ जूं बड़े भाभी कने, भाभी ने कहूँ, मेरी हगाई कराई कराओ, हाँ ही कराओ। यूं घर में आप रूं को ना कहीं। हमें जूं भाभी कने हगाई की जिद करूं, यूं जिने हगाई करे, यूं को करावे। ए, मुंह तो तपे, बाहर जाऊं। अरे भाभी, के करो? गर्मी आड़ी पड़े। हूँ परेशान अड़ो होयो हूँ मैं। क्यों? मैं काल तो भाभी लड़ झगड़ की हगाई मेरी कराओ, कराओ, थे कराओ हो कोनी ना मैं। अरे हगाई आपे हो जाए, तो हगाई जुगो को। तो कितो हूँ? आज दिन लागे आपे हो जाए हगाई। दिन तो लागुड़ो, हमें रात किना है। दिन लागुड़ो भोला, इयो कोने मोटो होई, 20-22 बरस जनता हगाई करनी पड़े। 20-22 भी तो हूँ, क्यों मन लागेड़ो। कोई भाभी, हमें थे को काका ने मेरे हगाई करावे। यूं हूँ मैं घर में आप करूँ। हगाई नहीं हुई, जिते तक हूँ घर में पग ही को रखूँ। और काका ने क्या करा? ये मैं की कर करा, थे ही बताओ। हूँ मैं के बताऊँ, बदो थारे काके कने। हाँ। और काको के हगाई रे बारे में। और काके ने पूछताछ, बस थारा हगाई कर। हाँ, काको ना दियो रे तो हूँ के करूँ? वो बेटा मारे हाथ में है। तू काका ने समझाई कहीं कहीं। तो मोटो हो गयो, काम करे है, क्यों समझाई जिना होई, मन लागो न होई हगाई। तू कूड़ न हंसी फेंक वो, हमने फेंकी हली तू। जिन हगाई होई, हो को मन खा बन गयो। पड़ो मैं। ओए, पापा तो मेरे हक कराओ कोनी। मैं काकी ने बात कर लेनी, हमें हूँ बात करना आयो थारे कने। हमें मेरे तो ठोकी दे हक पर। हूँ तो जाना है, मैं बेन जी कने, बेन जी ना दिनो के टाबरी हूँ है। किना गया थे? हूँ जाना है दो वेला। मने लागो कि थे मेरे करावणो ही कोई सावन हगपण में। पापा ही नहीं करावे, नहीं थे कराओ, तो कराई कौन? ता तीजो कौन है जो मेरे हगपण कराई? बेन जी एक है, बेन चालू हगपण हुआ। बात तो सही है। बेन जी जाण पड़ी। हूँ तो जाया आयो ना, हर ऊपर थन टाइम लागे, तू आप जाया। थने भेळो भरनो पड़ी। हूँ तो वटे को बटू, हूँ जाना है पहले कौन चालू। कटे हगपणी करो, एकली मारो तो माथा कूड़ी करे, आवे मेरे काकी हगपण कराओ, काकी मेरो हगपण कराओ। तू जा बेन जी मिल ले, बेन के कह थने। हाँ। जा, मैं तो आप मिल जाऊँ तो। काका। हाँ। इंग हगपण कराओ, मेरो ही कराओ। अरे, वे कौन के करावे? तो मेरो ही करानी पड़े, थे फिरो नहीं हगपण करानी। मैं फिर ना देती हो ना, मैं थारा हगपण आलो फिरो ना, थारो लिए उन पर जाओ ना तो थाने। हाँ, तो वो इंग करान, वो नहीं करान, मेरो ही करान। थे दोनों ही बेन जी मिलो तो। बेन जी को मिलो नहीं, हूँ मोटो हूँ तो मेरो हगपण तो करानो जरूरी है। ओ मोटो है तो मोटो टाबर मिले को नहीं, तो भले ही मिल जाए कोई। इना मोटे को करानो जरूरी है, क्योंकि मोटो टाबर मिले कोनी, अकी हमें मिली जरूर, हमें फायदो है। ये मिले जोर है। जोर की? ओ जोर की हुई? हूँ थाने कहूँ, बेन जी कने थे छोरो दोनों जान आवे। देखा जाओ पर। हूँ एकलो जाऊँ। इने ले जू को हाथे। ना, हूँ हालू। के करी बे थाले यार? क्यों हालू खरी कोई नहीं, तेरे जोगो नहीं मिले, मेरे जोगो टाबर मिल जी। बात तो सही है। इने मैं काको हूँ जाई आऊँ, थे इने झाले राखियो, लारे आवे रेला। ना, हूँ बे, बराबर से। काके कन बैठ रे, तेरे हगपण हूँ कराऊँ। थे झालो काका इने। काका थे झाले राखो, हूँ आऊँ। थारो हगपण टूटता है, को हाँ। चाले। तो काका थे भेदभाव क्यों करो भाई? अरे भेदभाव क्यों करो? पण कठी कोई ना दिनो बेने तो। अरे तो रुक तो खरी, वो जान उठ पुगे। चल थने हूँ छुट्टी दे दे, थुई जाई पे। ठीक है? भूख होई। बेनो, बेनो, तो बेनो के, बेनो तो हूँ के तो पूछ लूँ के। इने मर्जी बोल नहीं पावे, मिन कम। हाँ? अरे पूगी को। हम तो टोक ठोक। सुणे। हाँ? हमने वो मिली है, हगपण थन लागे कर दे। ये भेद नहीं कटे। नहीं, वो तो बिन हो तो पाल दे कि भाई, मिनख हगपण करे को। हाँ। हाँ, तो हगपण बेटा ने भावे हेठ बींदणी। आखो दिन मगज मार कर, काकी मेरे हगपण कराओ, काकी मेरे हगपण कराओ। ये नहीं जाने हगपण कराओ करूँ, टाबर मिले दे को। जवान में पास आवे ठा पड़े। ओ करो की करावे आज? मैं काम पड़ गयो की बात? ए सूर्य भगवान, बिन जी मरो, धरती माता, मैं बेन जी कने तू मेरो हगपण करा दे, हगपण होवे है कोनी की बोंडो अखंड हूँ निज। अरे बेन जी, पग पकड़ो थारा। अरे बोल, पग क्यों पकड़े भाई? अरे पग पकड़े एड़ो हूँ हो गयो हमें। कोई कारण के? हूँ पापा कने गयो, पापा दियो रो ना मने। हाँ। काके कने गयो, काके कह्यो के बेनोजी है के गांव का मोटा आदमी। हाँ। बेनोजी कने तू जा, बेनोजी तेरो हगपण कराई। जिने हूँ हमें आयो थारे कने। हमें थे मेरी लाज राखो तो थे हो, नी राखो तो ही थे हो। इयो है। हाँ। टाबर तो है कोनी, हूँ तो घणो ही फिरियो। हाँ। हाँ, मैं टाबर मांगे है थारे कोटे? हाँ, मैं तो करो, आगो करो, पासो करो, हूँ ही हूँ। तू तो टाबर मिला कोनी यार का। एक गांव में फिरो, थारे पैसा होने। पढ़ूड़ो मांगे के टाबर कितनो, छोरो कितनी पढ़ूड़ो है, कितो धके खेत है, के काम करे है, हमें तो हो दफू चाले। बीघे मेरो बाप मिल गयो, हाँ। 1 बीघो बीने हूँ मिल गयो। मारे कई बच्चे कोनी, धूड़ उड़े, न क्यों पड़े। तो कंवार टाबर तो मिले नी। हाँ। उतरड़ो टाबर है एक। उतरड़ो है? हाँ। कितो उतरड़ो है, की करे? यो कोई कड़े में उतरड़ो है कोनी, उतरड़ो हमजे? हाँ, भागुड़ो। भागुड़ो कोनी। तो? उतरड़ो टाबर किने के? मेलुड़ो मतलब तो। बींगे घर को धणी है कोनी। बींगे बेनोजी धणी नी है तो क्यों होयो? हाँ। ओ बैठो सूरो 20 बरगो। हगाई करा दो, मेरे लारे दबा दो। अरे, धणी राखो। दबाए तो दे। हाँ। पण बींगे छह टाबर है लारे। छह टाबर के बोले, हाँ, टाबर हो तो हमने सले, हमने एक लुगाई लावण को सुकून है, ओ सपनो है, ओ मेरे पूरो करनो बेनोजी, थे हमें। 5 कूटन बाजरी देली महीने की। अरे 5 कूटन के बोले, 10 कूटन। तो खेत तो कोनी तेरे, तू बन जमाई की। मोल की लाऊं, काके कने लियाऊं, काके एक बीघोड़ी बसूड़ी है अजी लारे। हाँ। बा हिरकान पूरो कर देऊं। तो हूँ तेरे भी बात करूँ। जी, बो दिए। हाँ। वो म्याड़ भाई आवे। ओए। इंगे हमने शक मत पड़ण दियो के वो हगाई करने आयो है, की करे। क्यों? इने हमें थाने कहणो है कि ओ यूं ही बैठो है ते बातों करे। सिर्फ इतो कह दियो, गर्मी घणी पड़े, यूं ही आयो। ओ, मेरे को बातों करने आयो? हाँ। ठीक है। कर दो, भागोड़ो टाबर तो ही सले। पीछे देखो, हाँ। पीछे। जिने हमने टाबर लेने जरूरत है, बीजे कहीं कोनी है। हाँ, खा दे। 5 दिन भले मां हो, भले हाथ गयो, हमने के करनो, हमने घर में आनो है। 6000 का हाथ।